संगी हो, जय जोहार। मैं हूं करण खान अउ आज मैं आप मन से एक सवाल पूछे बर आए हूं। अपन लइका मन के भविष्य ला बेचे बर तैयार तो हो ना? का बोले? तैयार तो हो ना? हाँ, काबर के आवत हे ओमन, कुछ उम्मीदवार मन। का लेके आत मालूम है? दू चार बोतल दारू, 2-4 हजार रुपया, टीवी, मोबाइल, साड़ी, कंबल, लिपस्टिक, चूड़ी, ये सब सामान ला आप मन ला दे के आप मन के लइका मन के भविष्य ला खरीदे बर आवत हे। ये देखो, बस पहुंचने वाला है आपो मन के घर में। फैसला आप मन के हाथ में है। ये सब सामान ला धरे के बाद अगर आप मन अइसन मन ला वोट दो, त अपन लइका मन के भविष्य के साथ में आप मन गद्दारी करो। काबर के वोट सोच समझ के अइसन प्रत्याशी ला दुहू, जेन हकदार है, और जेन हकदार होही ना, वो ये सब सामान ला बेच के आपके लइका मन के भविष्य ला नहीं खरीदे। मोर बात ला बने सुरता राखे। अगर वो मन आही ना, त सामान ला त रख लो, लेकिन ये तय कर लो कि ये दारी अइसन मन ला वोट नहीं देना है, हरगिज नहीं देना है। काबर कि हमन छत्तीसगढ़िया हन और दिमाग म ओ मन से बहुत बढ़िया है। जय जोहार। दोस्तों, अगर आप लोगों ने हमारे इस चैनल को अब तक सब्सक्राइब नहीं किया है तो अभी सब्सक्राइब कीजिए और हाँ, नोटिफिकेशन के इस बेल आइकॉन यानी घंटी पे जरूर क्लिक कीजिएगा ताकि देख सके आप हमारे वीडियोस को सबसे पहले। करण खान, छॉलीवुड स्टार।